चैतन्यरूपाढ्ये ब्राह्मी वेलसमागता उत्तिष्ठ जगदारूढे शन्धर्यां भक्तसन्तति उत्तिष्ठ माहेशि उत्तिष्ठ हंसध्वजे उत्तिष्ठ कमलावासे जगतां मङ्गलं कुरु तव सुप्रभातममरेशवन्दिते रवि चन्द्रवह्नि विलसत्रिलोचने सनकादि सिद्ध मुनिवृन्द सेविते निखिल प्रपञ्च विभवेशि शारदे हे तुश्चराचरभृतां जगदीश्वरस्य दिव्यांगवासिनी वसिष्ठ सर्वविद्ये विद्यादिदेवी नतवाञ्छितदानदक्षे श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् व्यासादि सर्वमुनिः परिशोधतत्त्वं संस्कृतदेशीकपदं निगमान्तकारं ब्राह्मी महोत्तमदर्शनमानसवन्ते श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् ब्रह्मेश विष्णुमकवाच अखिलामरेन्द्राः देवी तदे महिमां बहुधा वदन्ति विप्रावदन्ति तिथिवासरकालशुद्धिं श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् मंदार कुंद मधुमाधव पूगजाजी बिल्व प्रवाल तुलसी दल पद्मकंदे संवाति पद्मनिलय मलयानिलोपी श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् निद्रा मुदस्य बहुष्ठकुलायनस्ताः संभज राज्य परिशिष्ट फलाम्बोजान् कूचन्ति देव सुखं सुमुखद्य जातिः श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् वेणा क्वणक् नित्वन गाननृत्य वादित्य शब्द मधुरायित भाववृत्ताः गायन्ति नारद मुखादिल कायकार्याः श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् झेङ्कार गान रसरञ्जित दिव्यलस लीला विहाय मधुपोन मधुसङ्गाः गच्छन्ति पद्मसानि विहाय भृङ्गाः श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् पुण्याङ्गनाष्टदधिमन्त सत्क्रियायां पर्यसुकां सुमनसा हृदयान्तराळाः सङ्कीर्तयन्ति मधुरं नवनीतचोरं श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् रात्रौ कुशेष निवास विशेषबन्ध शांति विमुक्त कृत कौतुक माददानाः भृङ्गावली स्मरति झैङ्करि विपरेशं श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् श्रीमत्सुराचित पदेक्षित पारिजाते श्री शङ्करात्मनिलये करुणैकशीले भक्तात् नाशन कुपाल सुदिव्यलीले श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् ತುಂಗಾಸರ ಸಲೀಲ ಮಜ್ಜನ ಪುಟ ದೇಹಾಃ ಚೇ ವಾಸ್ತೆ ನೋಡುವೆ ಗಣೇಶ ಸುರಸಿ ಮುಖ್ಯಾಃ ತಿಷ್ಠಂತೆ ಸಾಂದ್ರಿ ಪುಟಾಸ ಪಾದಮೂಲೆ ಶ್ರೀ ಶಾರದೆ ಶಶಿಕಲೆ ತವ ಸುಪ್ರಭಾತಂ ಶ್ರೀಶೃಂಗ ಪರ್ವತ ಸಮೂರ್ಣರತ್ನ ಶೀಶೆ ಆ ಚೌಡಶಂಕರ ಸುತಲ್ಪಿತ ದಿವ್ಯಪೀಠೆ ಲೀಲಾ ಶರೀರ ಪರೀಕ್ಷ ಬ್ರಹ್ಮವಿದ್ಯೈ ಶ್ರೀ ಶಾರದೆ ಶಶಿಕಲೆ ತವ ಸುಪ್ರಭಾತಂ ಆಜ್ಞಾರ ಕಸ್ತಿನಾಥ ಮಗಾದಿಗೀಶಾಃ ಸಂಪ್ರಾಪ್ತಿಯಂತಿ ಭವದೀಯ ಕೃಪಾಕಟಾಕ್ಷಾಂ ಲೋಕೆ ಶತಿಪದೇ ಪದೇ ಸಂಚಿತಾಶ್ಚ श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् तेनागकूर्म गजराज गणांशरूपान् वृत्ता समेत धरणिवर्णाः शक्तिं काङ्क्षन्ति दिव्यचरणाचन दूतपापाः श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् सप्ताश्च मुख्यग्रहमण्डल भद्रभागे सद्धजलेशुराजलय प्रसन्नाः नेष्यन्ति मण्डलपदन्तावभक्त्या श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् अन्वीपि देवी सुरभूरलब्धकामाः कल्पानलागमन कम्पितदुग्धदेयः तद्दर्शनष्टिमपेत्ति भजन्ति योग्यै श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् तत्सेवनोतु भजना पुरुषो सन्ताः स्तोत्रं पठति विशेषभक्तं भक्त्या गृहीत फलपुष्पपुटां गन्धाः श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् श्रीविद्वताधिहरणे करुणाम्बरहसे ब्रह्माण्ड कोटिरण्ये पदपुचिताङ्गे शक्रादि विश्वदि फलपूजिताङ्गे श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् श्रीमत्परेशि कमलासनि वाणराणि दुर्गे सरस्वती कुलेश्वरी लोकमाताः वागीश्वरी त्रिपुरवास निवेदवेद्ये श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् शुम्भादि दुष्टजनजाज्ञ विश्वमाय शम्भो विहायत यज्ञबिम्बे लोकत्रयात्मक निजोदर भावबीजे श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् शाकम्भरीति भ्रमरेति जयति दुर्गे वज्रेश्वरीति वरदिति चकालरात्रे लक्ष्मीति गौरललितेति दशावतारे श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् मुष्टाहिना मृगनाभि कचोरगंगान् मंदाकिनी सलल संभृत वर्मकुंभाः संघश्च मंत्रपट प्रणयन्ति तन्त्रे श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् मित्रोदेव्यमुकुलानि हसन्तमुक्तम् अपूरयन्ति वेगा परिशोनिनादे मोक्षवत् नस्तचरणात् सतचित्तः श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् चक्रादयस्वरगणाः समुनीन्द्रवृन्दाः नित्याग्निहोत्रनिरताः पुनर्भवाय श्रीचक्रपूजनता तपसायुधन्ते श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् विश्वैकतत्व निर्दैव वरदैकरूपे दारिद्र्य दुःख भवसागर संभ्रमाङ्गे मंत्रात्र बोधमहिमां चित्कलाके श्री शारदे शशिकले तव सुप्रभातम् एवं स्वयंभूपते परमार्थगीतिं ये सज्जना
प्रतिजनां मुषित प्रभुत्वा नात्मा स्मरन्तिनार्थं सकले स्थितार्थं त्यजन्ति पूर्वकृपया परदेयताय श्रीमत्परदेयतार्पणमस्तु। तत्र पट्टणमध्यस्थ पार्वती परवासिनी शारदां क्षीरविद्यां क्षमालाभायां करां भजे। जगदम्बार्पणमस्तु जगदम्बार्पणमस्तु जगदम्बार्पणमस्तु। शृङ्गेरी शारदा देवी सुप्रीतो सुप्रस्तुतो वर्धो भवन्तु।